अस्सलाम वालेकुम दोस्तों, तव्हांखे ॾींदासीं हिकु बहितरीनु अपडेट तकरार ड्रामे जे हवाले सां। तकरार ड्रामे जी जेका बंदिश हुई ऐं जेको मसइला हुया ऐं काफ़ी दोस्तनि जा कमेंट ॿुधी करे ऐं असां वॾी हिकु रिसर्च ऐं तफ़सील सां हीअ वीडियो तयारु कई आहे। जे अगरि तव्हां तकरार ड्रामे जा प्रस्तार आहियो, फैन आहियो, जे तव्हां इंतज़ारु करे रहिया आहियो त तकरार ड्रामो छो नथो अचे, कॾहिं थो अचे, छा मसइलो आहे, इन सभ जा सवाल जवाब असां तव्हांखे इन वीडियो में ॾींदासीं। हीअ वीडियो दोस्तों प्रैक्टिकल असां ठाही आहे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु जेका माण्हू जेका दोस्त तकरार ड्रामे खे शौक़ सां ॾिसंदा आहिनि, ज़ौक़ सां ॾिसंदा आहिनि, हुननि जे लाइ हीअ हिकु बहितरीनु वीडियो आहे। दोस्तों मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां, तकरार ड्रामो त हिन टाइम बिल्कुलु तव्हांखे ख़बर आहे बंदि लॻो पियो आहे। तव्हांखे त रोज़ानो अपडेट असां ॾींदा आहियूं, लेकिन अॼु तव्हांखे हिकु बहितरीनु तव्हांजे लाइ मां ॻाल्हि आंदी आहे। दोस्तों इन ड्रामे में ऐं ख़ासि करे सिंधी मीडिया जे हवाले सां, शोबे जे हवाले सां बि तव्हां सां ॻाल्हियूं शेयर कंदासीं ऐं तव्हांखे इहो ॿुधाईंदा हलूं। दोस्तों पहिरीं ॻाल्हि तव्हांखे मां ॿुधायां त असांजी सिंधी जेको मीडिया आहे इन्हनि जी वॾी हिकु कमी आहे। उहा कमी दोस्तों कहिड़ी आहे? कमी इहा आहे दोस्तों, हीअ वॾा वॾा सोप सीरियल ठाहींदा आहिनि जंहिंमें पुॼी न आहिनि सघंदा। छाजे करे? जॾहिं दोस्तों जेको सोप सीरियल ड्रिगो हूंदो आहे उनजो 300, 400, 500 क़िस्त हूंदी आहे, लेकिन इहा ई पंहिंजी सिंधी मीडिया जी ग़लती आहे। हाणे उर्दू मीडिया तव्हां ॾिसो, उन्हनि जो छा आहे त शॉर्ट जेको आहे नंढिड़ो सीरियल हूंदो आहे 25-30 क़िस्तनि ताईं, उहो बहितरीनु ड्रामो हिकिड़ो ड्रामो हूंदो आहे, लेकिन सुठो हूंदो आहे, नंढो ड्रामो हूंदो आहे। जीअं ॾिसो तव्हां इश्क मुर्शिद थी वियो, या राय जनून, या वरी हिन टाइम खई हलियो ख़तमु थी वियो, केॾो टॉप ते हलियो, मिलियन में हुनजा व्यूज़ आया। लेकिन सिंधी ड्रामनि जा मिलियन में न अचनि, पोइ बि लख में था अचनि। लेकिन जेका हीअ ड्रामा ठाहिनि था 400-400 क़िस्त ताईं, त व्यूज़ बि हज़ारनि में अचनि था। हाणे इहो पुॼी बि नथा सघनि। 400 क़िस्त, 500 क़िस्त ठाहिण लाइ के अदाकार मरी था वञनि वीचारा, के बीमार थी पवनि था, के कम सां लॻी वञनि था। हाणे 400 क़िस्त ताईं उहे अदाकार काॾों साथ ॾेई सघंदा। इन जे करे पोइ ड्रामो रुकिजी वेंदो आहे, रिकॉर्डिंग रुकिजी वेंदी आहे, शूटिंग रुकिजी वेंदी आहे, अदाकार न पुॼी सघंदा आहिनि टाइम ते। वरी हाणे रोज़ा आया, रोज़नि में ज़ाहिर ॻाल्हि अदाकार बि त मुस्लमान आहिनि न, उहे बि त रोज़ा रखंदा न, पोइ उन्हनि जे करे उहे बि न अची सघिया। मतिलबु रोज़नि में हर को मसरूफ़ थी वियो। जेको रोज़नि में 2-3 क़िस्तां हलियूं, इहे पुराणियूं पहिरियों बैकअप हुयूं, रिकॉर्ड थियल हुयूं, उहे हलंदियूं रहियूं। जीअं ई रोज़नि में रिकॉर्डिंग बंदि थी वई, शूटिंग बंदि थी वई, त हाणे उहे क़िस्तां काॾों अचनि। हाणे जॾहिं वरी 20-25 क़िस्तनि जो वरी जॾहिं नई रिकॉर्डिंग थिए, उहे 20-25 क़िस्तनि खां पोइ उहे हलणु शुरू थियनि, वरी जेको आहे ॿी रिकॉर्डिंग थींदी वञे। इहो ई मसइलो आहे असांजे जेको सिंधी मीडिया जी, इहा कमज़ोरी आहे। बाबा ड्रामा नंढा ठाहियो, जीअं हाणे मक़तल हुयो या बागुल, ड्रामा भला न हुया एतिरा, पोइ बि नंढा हुया, जल्दी ख़तमु थी विया न, त उहे 25 क़िस्तां रिकॉर्ड थियण में बि आसानी हूंदी आहे, अदाकारनि खे बि सहूलियत हूंदी आहे। ऐं ॿी ॻाल्हि त हीअ ड्रामो जंहिं शहर में ठाहींदा आहिनि, हाणे को अदाकार कहिड़े शहर जो हूंदो आहे, को कहिड़े जो, ऐं हीअ वरी अदाकारनि खे एतिरा पैसा बि न आहिनि ॾींदा, ईअं ख़र्चोड़ो ॾींदा आहिनि थोरो घणो। वॾे अदाकार खे पेमेंट भली ॾींदा आहिनि, लेकिन जेका 2 नंबर 3 4 नंबर ते हूंदा आहिनि, उन्हनि खे मिड़ई किराए जा पैसा बि न मिलंदा आहिनि। सिर्फ़ु घरों उहे किरायो घरे उते पुॼंदा आहिनि, रोज़ रिकॉर्डिंग जे लाइ त उहे बि कोन वेंदा न। हाणे हिकिड़ो मिसाल आहे, हफ़्तो रिकॉर्डिंग उते करनि था, हफ़्ते ताईं हुननि जी रिकॉर्डिंग हली, वरी उन को कमु पइजी वियो, हू हलिया विया, वरी ॿिए अदाकार जी रिकॉर्डिंग थी, वरी हफ़्ते खां पोइ उनखे सॾु थिए थो। हाणे घरों त गीते मां बि कोई ख़र्च न भरंदो। अदाकारनि सां इहो वेल हूंदो आहे, जेको वॾो ड्रामो हूंदो आहे, लॉन्ग ड्रामो हूंदो आहे, उन्हनि में इहे मसइला पैदा थींदा रहंदा आहिनि। पोइ ड्रामा महीनो जेको आहे बंदि थी वेंदा आहिनि। असांजो चवण जो मक़सदु इहो आहे, जेका मां ॻाल्हि करे रहियो आहियां, मुंहिंजे ख़्याल में इहा ॻाल्हि तव्हांजे दिलि सां टच कंदी हूंदी। तव्हां बि इन ॻाल्हि ते यकीन रखंदा हूंदव त हीअ वॾे ड्रामे जे हुजण जे करे, ड्रिगे ड्रामे हुजण जे करे, जीअं तूरी जी वल वांगुरु चवंदा आहिनि न, यार हिल भेणा को भला वाढ लॻो पियो हुई, अहिड़े हिसाब सां हीअ ड्रामो बि वाढनि ऐं खुटनि कान था, रिकॉर्डिंग पूरी कान थिए थी, ऐं ॾिसण वारा बि हक़ीक़त पुछो तंग थी था वञनि। 300-400 क़िस्त ताईं के वीचारा, अलाह माफ़ी ॾे, मां हिकिड़ी ॻाल्हि कयां थो, के वीचारा फ़ौत बि थी वेंदा आहिनि, लेकिन ड्रामो अञा हलंदो रहंदो आहे। उन्हनि खे आख़िरी कहाणी जी ख़बर न पवंदी त वीचारा ज़िंदगी खां बाज़ी हारे वेंदा आहिनि माण्हू। ऐं उहो ड्रामो त अलाए 2 साल 3 साल ताईं हलण लॻी पई आहे। ऐं जीअं हाणे उस्मान कुर्लुस, उस्मान ड्रामो हलियो, अर्तुगुल हलियो, उन्हनि जा बि हिकिड़ा सीज़न हुया 100 क़िस्त ताईं, 90 क़िस्त, 150 क़िस्त ताईं।
हू बि वॾियूं जेकियूं हिकिड़ियूं कहाणियूं हुयूं, लेकिन ही त कूड़ ते कहाणी आहे। हू बि पोइ बि अर्तुगरुल जी या उस्मान जी ओरिजिनल कहाणी हुई, जेको तुर्की जा ड्रामा हिन टाइम हली रहिया आहिनि। पोइ बि उहे एतिरा वॾा न आहिनि, शार्ट करे उन्हनि ठाहिया आहिनि। उन्हनि जी 600 साल हुकूमत उन्हनि जे वॾनि कई, जेको आहे ऑटोमन अम्पायर सल्तनत उस्मानिया ते। पोइ बि उन्हनि में शार्ट करे उहे ड्रामा तयारु कया। लेकिन असां वारा जेका हीअ ड्रामा ठाहिनि था, तकरार या ज़हर ज़िंदगी या मुहबतनि जो माॻ, हीअ त जेको आहे कूड़ी कहाणी आहे, सच त न आहे। ही लिखां लॻी पई आहे, वञनि था वधाईंदा उन्हनि खे, पोइ पुॼी नथा सघनि। पोइ जॾहिं पुॼी नथा सघनि त पोइ ड्रामो जेको आहे ब्रेक ॾेई थो वञे। पोइ वरी इन जे चैनल ते व्यूज़ नथा अचनि। हाणे तव्हां वञी चेक कयो, मुहबतनि जो माॻ जेको ड्रामो हली रहियो आहे, इन जा व्यूज़ 24 कलाकनि जे दौरान 20,000 खां 24,000 ताईं मुश्किल सां अचनि था। हफ़्ते में वञी 30,000 40,000 ते या धक हणनि था। हाणे पोइ बि सिंधी ड्रामो, मुंहिंजे चवण जो मक़सदु इहो आहे त नंढो ठाहिनि। तकरार ड्रामो अगरि नंढो हुजे हा त हिन टाइम तव्हां ॾिसी फाइनल करे विया हुजो हा, ऐं तव्हां ईअं परेशान न हुजो हा जीअं असां हर को परेशान आहे त तकरार ड्रामो छो न हलियो। हर कंहिंजो इहो कमेंट आहे। के काफ़ी दोस्त तंग थी विया आहिनि ऐं कमेंट में इहो लिखनि था, बाबा छॾे ॾियो इन ड्रामे खे, असांखे इहो ड्रामो ई नथो खपे, असां हथु पटियासीं इन तकरार ड्रामे मां। उहे इन जे लाइ अहिड़ा कमेंट करे रहिया आहिनि त हू तंग थी विया आहिनि ड्रामे मां। वेट करे करे, इंतज़ारु करे करे इहे बैड कमेंट पोइ तॾहिं ईंदा आहिनि, व्यूज़ तॾहिं न आहिनि ईंदा। हाणे हेॾो महिनत करनि था, मिसाल सुठे नमूने सां नंढो ड्रामो ऐं सुठो ठाहिनि, सुठी कहाणी ठाहिनि, पोइ बि 1 ॾेढ लख व्यूज़ अचणु खपनि। हे बि 24,000 त एतिरा त मिसाल आहे, नंढिड़ो को व्लॉगर हूंदो आहे, उन जा बि इन खां भला व्यूज़ मिलियन में ईंदा आहिनि। जेके काफ़ी हाणे असांजा बि चैनल आहिनि, व्लॉग ठाहियूं था, जेको आहे हर कमु यूट्यूब ते कयूं था, हिन खनि व्यूज़ असांजा बि कंहिं कंहिं वीडियो में मथे अची वेंदा आहिनि। हे जेको आहे हिकिड़ो मिसाल आहे, गंद करनि था। हक़ीक़त ॾिसो, तव्हां बि पंहिंजे दिलि ते हथु रखो ऐं सोचो थोरो 2 मिंट वेही करे। हिननि जे ड्रामे जे लाइ तव्हां बि परेशान ज़रूरु हूंदो। जेका बि मुंहिंजा सब्सक्राइबर आहिनि, उहे ज़रूरु जेको आहे इन शइ जो इंतज़ारु डेली वञी यूट्यूब ते कंदा आहिनि। मां इहो नथो चवां तव्हां यूट्यूब ते सर्च न कयो, कयो सर्च, लेकिन तव्हांखे मां जेको मैसेज ॾियणु चाहियां थो, इहो मैसेज तव्हां बि उन्हनि खे कमेंट सेक्शन में वञी करे कमेंट करे सघो था त बाबा जे नथा पुॼी सघो त को नंढो ड्रामो खणी ठाहियो, जेको 25 30 40 50 किस्त ताईं हुजे। तुरी जी वल ठाहिण जो कहिड़ो फ़ाइदो, जिथे माण्हू पुॼी न सघे। चवंदा आहिनि सवड़ ओतिरी छिक, जेतिरो क़द आहे त सवड़ बि ओतिरी ठाहे, वधीक जेको आहे नथो छिके सघे माण्हू। मिसाल आहे अहिड़े क़िस्म जी। हिननि जो बि उहो ई कमु आहे। ऐं पुॼण खां पोइ वरी वेल आहे, ऐं वरी ड्रामा उते अधु में वरी फिल्मा 2 टे ठाहियूं, उहे बि को ख़ासि न हुयूं। उहे साॻी कहाणी ड्रामेदारी वरी उन फिल्मुनि में। हाणे मुंहिंजे ख़्याल में जेकियूं बि सिंधी फिल्मा हिन टाइम आयूं त मूंखे का अहिड़ी ख़ासि न लॻी, छो त हिन ते महिनत न आहे न। ऐं इन्हनि जा बि व्यूज़ 30 40 हज़ार ताईं मुश्किल सां आया आहिनि। न तव्हां हेॾी सारी फिल्म ठाही आहे, पोइ बि 1 ॾेढ लख व्यूज़ अचणु खपे। पर मूंखे यादि न आहे, ज़हर ज़िंदगी अञा सुठो ड्रामो हुयो कुझु न कुझु, उनखे बि विञाए छॾियो हुयूं। ऐं उन्हनि ते बि कंहिं बि वीडियो ते 1 लख व्यूज़ न आयो। ऐं तकरार ते बि इहो ई असरु आहे। ऐं मुहबतनि जो माॻ त अञा ई पोइना धिकनि में आहे। ऐं पत्थर दिलि जेको हली रहियो, त उहो उन जे 24 कलाकनि में कुल 5,000 व्यूज़ मुश्किल सां अचनि पिया। ऐं वरी जेको ॼमी पाता, उन ते बि 3 4 हज़ार 5 हज़ार आहिस्ता आहिस्ता पोइ हफ़्ते में वञी 20 25 हज़ार ते उन्हनि जा व्यूज़ पुॼनि पिया। मक़सदु इहो आहे त सुठी शइ नथा ठाहिनि। असां चऊं था सुठी शइ ठाहिनि, नंढो ड्रामो ठाहिनि, जीअं हर को ॾिसी जान छॾाए। इन शइ इंतज़ार खां बहितर आहे। हाणे इन्हनि जेका इहे कमु रखिया आहिनि माण्हू, इन्हनि जा ड्रामा छॾे उर्दू ड्रामा शौक़ सां ॾिसी रहिया आहिनि। ऐं वरी इंडिया जा ड्रामा शौक़ सां माण्हू ॾिसनि था। ख़ासि करे उर्दू ड्रामा हिन टाइम टॉप ते अची विया आहिनि, छाजे करे हू महिनत करनि था, सुठी महिनत करनि था, लोकेशन बि सुठी, रिज़ल्ट बि, ऐं नंढो ड्रामो ऐं 20 25 30 किस्तनि ताईं कहाणी बसि फाइनल करे जान छॾाइनि था। ऐं हाणे जेको अब्दुल्लापुर का देवदास ड्रामो हलियो, 13 एपिसोड में हलियो ऐं ख़तम बि थी वियो। उन्हनि जा व्यूज़ तव्हां वञी ॾिसो मिलियन में आहिनि। ऐं उन्हनि जो अगरि गानो हूंदो आहे जेको ड्रामे जो, उन्हनि जा व्यूज़ बि मिलियन में ईंदा आहिनि। लेकिन असांजे सिंधी ड्रामे में जेको गानो हूंदो आहे, उनजा 2,000 बि व्यूज़ न आहिनि ईंदा। व्यूज़ तव्हां सम्झी रहिया हूंदव त ॾिसण वारा माण्हू 2,000 बि न आहिनि ॾिसंदा। ऐं अहिड़े हिसाब सां इन्हनि जो कमु सदाईं जेको आहे किटली लॻो पियो आहे। त पोइ वरी जेको आहे अदाकारनि सां बि वेल आहे, इन जे करे पैसा हिननि खे न आहिनि मिलंदा पूरा।
उहे चैनल वारा छा कंदा आहिनि, नवां अदाकार भर्ती कंदा आहिनि, उन्हनि खां पैसा वठंदा आहिनि ऐं नवां अदाकार जेका ईंदा उन्हनि खे अदाकारी न ईंदी आहे। ख़ासि करे तव्हां इहो अंदाज़ो हणो जेका बि अदाकार आहिनि पढ़ियल लिखियल घटि आहिनि। तव्हां कुझु उन्हनि में हूंदा जेका पढ़ियल हूंदा, न त ॼट घणा हूंदा आहिनि ऐं उहे ॼट पैसा घरों भरे अदाकारी अची कंदा आहिनि, भली पोइ कामयाबु थियनि या न थियनि। पर उहो ड्रामो उनखे जॾहिं अदाकारी नाहे करणी थी त उहो ड्रामो माण्हुनि खे कीअं वणंदो, ऐं जॾहिं उहो ड्रामो ई न वणंदो त व्यूज़ कीअं ईंदा, जॾहिं व्यूज़ न ईंदा त पोइ उन्हनि खे पैसा किथां मिलंदा। इहो ई चकर आहे, तॾहिं इहे चकर थियनि था, पोइ ड्रामा अधु में पिया आहिनि। हाणे तव्हां अंदाज़ो हाणो खुदार ड्रामो हलियो असद कुरैशी जो, जंहिंमें मजू लाड सतार बि हुयो, उहो ड्रामो उते बंदि थी वियो। हिकिड़ो पहिरियों ॿियो ड्रामो हलियो हुओ टिकेटियनि ते, उहो बि ईअं ई बंदि थी वियो। पथर दिलि बि हाणे बंदि लॻो पियो आहे ऐं जेको आहे वरी हाणे तकरार बि ऑफ लॻो पियो आहे ड्रामो। ऐं इन जो मक़सदु इहो आहे त जॾहिं तव्हां नथा पुॼी सघो त बाबा कम जी शइ ठाहियो। ऐं फिल्मूं अॻे ईंदियूं असद कुरैशी जूं, उहे हज़ारे व्यूज़ खणंदियूं। तव्हां ॾिसंदा हूंदव त पुराणे जॾहिं डिक्स जो दौरु हुयो ऐं हाणे ई उहे फिल्मूं अगरि यूट्यूब ते पयूं आहिनि, तव्हांखे ॾिसो उन्हनि जा लखे व्यूज़ आहिनि, लखे माण्हू हुन पुराणनि फिल्मनि खे बि फेरे फेरे ॾिसनि था। छाजे करे, तॾहिं जॾहिं असद कुरैशी जो उरूज हुयो तॾहिं फिल्मूं महिनत कंदा फिल्मनि जे मथां ऐं सुठी लोकेशन ऐं ॿियो त उनखे एक्शन सुठो ॾींदा हुया ऐं ड्रामो उहा फिल्म मज़ो कंदी हुई। हाणे असद कुरैशी जी या कंहिं ॿिए अदाकार जी बि फिल्म अचे थी, को मज़ो कोन आहे, माण्हू नथा ॾिसणु चाहिनि। इन ते बि काफ़ी फिल्मां आयूं, लेकिन मूंखे पाण खे जॾहिं हिकिड़ी न वणी त तव्हांखे उहे फिल्मां काॾां वणियूं हूंदियूं। ऐं इहा जेको पुराणी जीअं महिनत कंदा हुया, अगरि ईअं महिनत हाणे करनि त वरी बि जेको आहे दोस्तो इन्हनि जी जेको आहे मीडिया सिंधी ड्रामनि खे रूज अची वञे। काफ़ी अरसे खां पोइ ज़हर ज़िंदगी कुझु न कुझु गैरत कई हुई, ज़हर ज़िंदगी खे बि वरी आख़िर में विञाए छॾियऊं। असां उन्हनि खे इहे मैसेज कयासीं त बाबा ज़हर ज़िंदगी ड्रामो सीज़न 2 ठाहियो, शार्ट ड्रामो मतिलबु छो नंढो ड्रामो ठाहियो 150 किस्त में, ऐं जेका कहाणी तव्हां विञाई आहे उहा वरी उन खे पूरो कयो। लेकिन ईअं बि न कयूं, उन्हनि खे बि ख़बर आहे ज़हर ज़िंदगी सीज़न 2 ठाहींदासीं त असांजा व्यूज़ ईंदा, लेकिन हर को बसि चए थो जान छुटी। हाणे वरी केरु महिनत करे, महिनत नथा करनि। मुंहिंजी मक़सदु चवण जी ॻाल्हि इहा आहे त महिनत करनि त शइ सुठी ठहंदी। अॼुकल्ह हर को चए थो महिनत केरु करे। हाणे जेको नओं अदाकार आहे 2 ड्रामा भरे पोइ उहो डायरेक्टर थो थी वञे। हाणे उहो 2 ड्रामनि खां पोइ उहो डायरेक्टर थो थी वञे, उनखे कहिड़ी डायरेक्शन जी ख़बर ऐं उनखे कहिड़ी इहा ॼाण हूंदी, तव्हां पाण अंदाज़ो हणो। हाणे अॼुकल्ह जेका हिननि जी एडिटिंग आहे, जेको हिन जो ड्रामो ठाहिनि था, सची पुछो न, इहो ड्रामो असां मोबाइल फ़ोन ते टच मोबाइल आईफोन या वीवो ते ठाहियूं न, असां बि रिकॉर्डिंग कयूं, इन खां बि असां सुठी एडिटिंग कंदासीं ऐं सुठी असांजी डायरेक्शन हूंदी। ऐं मक़सदु इहो आहे त असांजा जेका असां अदाकार एड कंदासीं उहे थोरा मशहूरु न हूंदा, इन जे करे उनजा व्यूज़ घटि ईंदा, लेकिन उन खां ऐं जेका महिनत आहे असांजी इन खां वधीक हूंदी। लेकिन असां इहो नथा कयूं। लेकिन मूंखे कॾहिं कॾहिं इन जो ड्रामो ॾिसी करे दिलि चवंदी आहे त इन खां बहितर आहे त मां पाण जेको आहे अदाकार हिकिड़ा 2-3 वठी करे जेको आहे उन्हनि जेको ड्रामो तयारु करे जे साम्हूं खणी ॾेखारियां त हीअं ड्रामो ठाहिबो आहे, हीअं एडिटिंग कबी आहे, हीअं तरीक़े सां कमु हलाइबो आहे। लेकिन हीअ जेको आहे बसि हिकिड़ो ही जदीद दौरु आहे, टेक्नोलॉजी जो दौरु आहे। नंढड़ा ॿार आहिनि, उन्हनि जी एडिटिंग तव्हां ॾिसो, टिकटॉक ते वञी पंहिंजा वीडियो ठाहे रखनि था या रील ठाहिनि था फेसबुक जा, या शार्ट वीडियो ठाहिनि था यूट्यूब जा। तव्हां ॾिसो त केॾी एडिटिंग ख़ूबसूरती सां उहे करनि था। उहे इन सिंध टीवी या KTN यानी सिंधी शोबे जे खां बि वधीक सुठी महिनत करनि था ऐं सुठी एडिटिंग करनि था, एनिमेशन इफेक्ट ऐं अहिड़ा बहितरीनु एनिमेशन ॾियनि था जो रियल लॻे थो। ऐं हिननि जो जेको कमु आहे ईअं लॻे थो झटिको कमु। हाणे 2-3 सिंधी फिल्मां आयूं, मूं ॾिठियूं, ईअं लॻे पियो त हीअ को मतिलबु झटिके हिसाब सां उन खे कमु कयो आहे लोकल कैमरे ते। पोयों रिज़ल्ट अहिड़ो बेकार, जंहिं रुॻो साओ कलर आहे त उन खे वरी डबल साओ करे छॾियऊं ऐं का ख़बर न आहे। अगरि अदाकार नवां जेका एड थियल या फिल्मनि में ॻाल्हाइनि पिया त उन्हनि खे का ख़बर न पई पए असां छा था चऊं। बाक़ी जेको आहे हाणे इन्हनि जा प्रमोशन काफ़ी असां बि कयासीं। हाणे इन्हनि खां वधीक सुठी महिनत हाणे ॿिया करनि था। हाणे तव्हां ॾिठो हूंदो अली हसन चॾड़ सां फिल्म ठाही बहितरीनु, ऐं जेको आहे लाला फयाज़ चचड़ सां फिल्म ठाही बहितरीनु उन्हनि जी आई, उनजो ड्रामो बि गुनाहगार हले थो। बहरहाल उहे बहितरीनु कमु करनि था पंहिंजे लेवल ते।
असां इहो ई चयूं था त हीउ बि हिकिड़ो सुठो कमु करे सघनि था जे कोशिशि करनि, लेकिन कोशिशि कोई नथो करणु चाहे। हर कोई इहो चाहे थो त बसि वक़्तु निकिरे ऐं असांजो जेको आहे पैसो मिड़ई हलंदो रहे। हाणे तकरार ड्रामे जो तव्हांखे केतिरो इंतज़ारु आहे, शिदत सां इंतज़ारु आहे, मूंखे पक आहे। ऐं तव्हां मुंहिंजी वीडियो बि ॾिसी रहिया आहियो शौक़ु सां, ऐं जेका मां जानकारी ऐं प्रैक्टिकल ही वीडियो ठाही आहे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु तव्हांजे लाइ ठाही आहे त बाबा हीअ दोस्त जेका आहिनि ऐं इन्हनि खे हिकिड़ो मतिलबु मां पूरी रिपोर्ट ॾियां। वॾी वीडियो इन लाइ ठाहियुमि ऐं जीअं हीअ मुतमइन थी वञनि त यार हीअ ॻाल्हि सही थो करे। ऐं बाक़ी जेका तकरार ड्रामो आहे हिन महीने जी दोस्तो आख़िर ताईं अची सघे थो, या जेको मिसाल हाणे सूमरु मथियों अचण वारो आहे, इन सूमर ते हाणे जेको अची रहियो आहे हलियो त ठीकु, न त अञा पोयां थी सघे थो। हाणे रोज़ु नई ख़बर ॾींदा आहिनि। ख़ासि ॻाल्हि तव्हांखे मां ॿुधायां, जेका हीअ अदाकार बि आहिनि न ऐं हीअ तकरार ड्रामे में, इन्हनि खे बि पूरी ख़बर न हूंदी आहे ड्रामो कॾहिं हलंदो। असां डायरेक्टरनि खां पुछंदा आहियूं, जेका एडिटरनि खां, लेकिन ख़ासि करे इन्हनि खां बि लिकायो वेंदो आहे। अदाकारनि खे बि न आहिनि ॿुधाईंदा, मतां अदाकार वञी पंहिंजे यूट्यूब चैनल ते असल शइ ॿुधाए छॾनि त पोइ उहो तकरार ड्रामे जेको आहे न सरप्राइज़ ख़तमु थी वेंदो, माण्हू इंतज़ारु ख़तमु करे छॾींदा। इन जे करे हू जेको आहे इन अदाकारनि खे बि पूरी ॼाण न आहे हूंदी। हीअ बि जेको उहे ॻाल्हि कंदा आहिनि। पहिरियों जीअं ड्रामो बंदि थियो, मां सभु खां पहिरियों मूं ॿुधायो हो तकरार ड्रामो रोज़नि जे करे बंदि थियो आहे। तव्हां पुराणा मुंहिंजा जे सब्सक्राइबर आहियो, उहे वीडियो तव्हां ॾिठा हूंदा त तव्हांखे उहा मुंहिंजी ॻाल्हि यादि हूंदी। ऐं हिकिड़ा ॿ टे ॿिया यूट्यूबर मां ॾिठा, उहे वरी चवनि पिया साईं 21 रोज़ो हुयो, हज़रत मौला अली शाह जी शहादत जे करे ड्रामो बंदि थियो आहे। बिल्कुलु हज़रत मौला अली जी शहादत जे करे ड्रामो बंदि थियणु खपे, वॾी शहादत आहे, लेकिन पोइ मोहब्बतुनि जो मार्ग छो न बंदि थियो, पोइ हिकिड़ो ड्रामो तकरार बंदि छो थियो। इहा त उन्हनि जी कूड़ी ॻाल्हि निकिरी पई, ईअं न हुयो। ड्रामो जीअं मूं ॿुधायो त बाबा रोज़नि जे करे बंदि थियो आहे, बिल्कुलु ड्रामो रोज़नि जे ई करे बंदि थियो हुयो, ॿी का अहिड़ी ॻाल्हि न हुई। ऐं उहे यूट्यूबर ईअं धोखा आणनि पिया, जीअं तुको हणिबो आहे को वञी कंहिंजी दिलि सां लॻे। ऐं काफ़ी दोस्त मूं कल्ह कमेंट मुंहिंजी वीडियो हेठां करनि पिया त यार तूं जेको आहे हाणे इन खे बसि वीडियो जेको आहे तकरार खे छॾे ॾे, तकरार ड्रामो ख़तमु थी चुको आहे, बंदि थी चुको आहे, इहो कॾहिं कोन ईंदो। बहरहाल कमेंट सेक्शन में त असां सभिनी खे जवाबु न आहियूं ॾेई सघंदा, इन जे लाइ उन जो जवाबु मां इन वीडियो में ॾींदुसि। त मां हिकिड़े ॿिनि दोस्तनि खे उते जवाबु बि ॾिनो कमेंट में, बाबा ड्रामो ईंदो वेट कयो। उहे चवनि पिया छॾे ॾे हथु पट, ड्रामो न ईंदो फलाणा। बाबा मां हक़ीक़त हाणे बि तव्हांखे इहा ॻाल्हि कयां थो, ड्रामो तकरार ईंदो, बिल्कुलु हलंदो, लेकिन पंहिंजे टाइम ते जीअं रिकॉर्डिंग पूरी थी वठे, एडिटिंग पूरी थी वठे, पोइ जेको आहे ड्रामो हली वेंदो। ऐं मां जेका ॻाल्हि कयां थो इहा बाद में तव्हां मुंहिंजी ॻाल्हि यादि करे छॾिजो, इहा ॻाल्हि साबित थींदी ऐं सची बि ईंदी। ऐं तव्हां ई पाण ई चवंदो यार उस्ताद तव्हां जेका ॻाल्हि कई हुई उहा सही बीठी, तकरार ड्रामो बिल्कुलु हलियो आहे। जॾहिं हलंदो त पोइ तव्हां मुंहिंजे यूट्यूब चैनल इन वीडियो ते अची हेठों कमेंट ज़रूरु कजो, बिल्कुलु उस्ताद तुंहिंजी ॻाल्हि सची हुई, ड्रामो हली चुको आहे। लेकिन मुंहिंजी ॻाल्हि हिकु ई हूंदी आहे, थोरो उणिवीह 20 ॾींहुं हिकु अधु हेॾे थींदो, लेकिन उहा ॻाल्हि मुंहिंजी सची ऐं उन टाइम पूरी अची बीहंदी आहे। जेका बि मां इंफॉर्मेशन ॾींदो आहियां, छाजे करे त काफ़ी असांजो राब्तो हूंदो आहे अंदरूनी, उनजो नालो असां इन जे लाइ चैनल ते न आहियूं ॿुधाईंदा, बाद में उन्हनि जे लाइ वरी जेको आहे ड्यूटियुनि जा मसइला थी वेंदा आहिनि, उन्हनि जा ड्रामनि में मसइला थी वेंदा आहिनि, उहे उनजे मथां प्रेशर पवंदो आहे त तूं अंदरूनी राज़ ड्रामनि जे हिसाब सां ॿिनि यूट्यूबरनि खे कीअं थो ॿुधाए। इन जे करे ई असां उहा ॻाल्हि नालो न आहियूं ॿुधाईंदा, बाक़ी कहाणी ॿुधाए छॾींदा आहियूं, हे बाबा हिते हीअं थींदो आहे। बाक़ी उणिवीह 20 ज़रूरु थींदो रहंदो आहे। छाजे करे जॾहिं हाणे पोएं चकर जो ड्रामो बंदि थियो, उनजो रक्शे में वञी खयूं वञनि पिया इहो जेको आहे न रिकॉर्डिंग, त रक्शो ई वाह में वञी किरियो हुयो धूंधल जे करे। पोइ काफ़ी दोस्तनि मैसेज कया त बाबा तव्हां ट्रक में खणी वञो आहे रिकॉर्डिंग, कंहिं कार में खणी वञो आहे, त रक्शे में छो खणी वञो पिया, एतिरो ख़र्च बि नथा कयो, को कार में खणी वञो। त इहा ॻाल्हि बि दोस्तनि जी सही आहे। त मां उनखे इहो ॿुधायां थो जॾहिं बाबा ड्रामो कमाईंदो त वरी जेको आहे न रक्शे खां कार में वेंदा न, जॾहिं ड्रामो ओतिरो ख़र्चो कढंदो ऐं त पोइ रक्शो ई कराईंदा, रक्शे में रिकॉर्डिंग वञी पुॼंदी स्टूडियो में। ज़ाहिर ॻाल्हि आहे बराड़ी में ॻोठ में हूंदा आहिनि, ॻोठनि खां जेको आहे ओॾे पुॼाइण रिकॉर्डिंग जे लाइ त रक्शे में वेंदा, कार जा वरी पैसा ऐं ख़र्चु एतिरो काॾों अचे। डायरेक्टर वटि त वरी ख़र्चु एतिरो हूंदो कोन, वरी रक्शे में वञी पुॼायूं, पोइ उहा रिकॉर्डिंग सॼी ज़ाया थी वई, तव्हां ॾिठो। ऐं उहो बि ड्रामो वरी ईअं रुकिजी वियो हुयो। हाणे बि उहो ई चकर आहे। बहरहाल हाणे त रोज़नि जो मसइलो हुयो, हाणे बि वरी जेका बक़ाया रिकॉर्डिंग थींदी
त वरी हाणे स्टार्टिंग में थींदी, मतिलबु हिकिड़े 5-10 क़िस्ता हेठि मुंहुं छॾे वेंदा, जेका कहाणी लिखियलु हुई उहा कटिजी वेंदी। हाणे जेको पहिरियों जेको रक्शो किरियो हुयो इन्हनि जो, जेका हिननि कहाणी भरी हुई, उहे विच में जेको क़िस्ता हुयूं उहे हिननि वरी न भरियूं, वरी अॻिते करे जिते सदोरो अची वियो उतो ई डायरेक्ट भरे करे कहाणी सदोरे जी हलाए छॾियूं। विच में जेको रिकॉर्डिंग जूं क़िस्तनि जी गुम थियूं, वरी डबल महिनत केर करे। इन्हनि इहो सोचियो त बाबा हाणे वरी 20-25 क़िस्ता ख़राबु थियूं आहिनि, वरी उन्हनि जी महिनत कयूं, वरी उहे 25 क़िस्ता रिकॉर्ड कयूं, वॾो टाइम लॻी वेंदो। इन जे करे जीअं सदोरो आयो इन जी स्टार्टिंग करे ऐं उतो ई सदोरे जा पुराणा पोज़ वांगुरु 2-3 पोज़ वठी करे पोइ उतो ई रिकॉर्डिंग हिननि हलाए छॾी। पोइ अहिड़े हिसाब सां हिननि जी रिकॉर्डिंग हलंदी रही। हाणे ड्रामा वरी ब्रेक ॾिनो, हाणे बि कुझु क़िस्ता स्टार्टिंग करे हेॾे होॾे करे पोइ ड्रामे खे हलाईंदा, ऐं जॾहिं हलायूं त अहिड़े हिसाब सां पोइ ड्रामो दोस्तो, अगरि हीउ मुंहिंजो को सिंधी शोबे जे हवाले सां को वॾो मतिलबु अदाकार वग़ैरह वीडियो ॾिसी रहियो आहे त उन जे लाइ बि मुंहिंजो मैसेज आहे त बाबा महिरबानी करे सुठी महिनत करायो, सुठे जेको लेवल ते अचो। हाणे अली गुल मल्हार साहब अगरि तव्हांजे ड्रामे में हुजे हा, कॾहिं कामयाबु न थिए हा, उन जी एतिरी इज़त हुजे हा। अगरि उन खे टैलेंट त हुयो, अगरि सिंधी ड्रामे में, छो त सिंधी ड्रामे में हिन खे भरण नथा अचनि। हाणे जेका बि अदाकार सुठा कमु करे रहिया आहिनि इन वटि टैलेंट त आहे, लेकिन टैलेंट खे ही उभारे नथा सघनि जेका ही रिकॉर्डिंग वारा आहिनि, एडिटर आहिनि। ऐं उहो इश्क मुर्शिद में अली गुल मल्हार वियो, हिकिड़े ड्रामे मां उन्हनि जा लखें मिलियन उन जा फैन थी विया, प्रस्तार थी विया, सॼी दुनिया में मशहूरु थी वियो। हाणे तव्हां उहो हिकिड़ो उन जो ड्रामो ऐं हिकिड़े ड्रामे वारो अदाकार हिकु पासे बिहायो, त करार ड्रामे जा कुल अदाकार तव्हां हिकु पासे बिहायो, पोइ बि माण्हू अली गुल मल्हार खे सुञाणींदा, चवंदा हीउ उहो आहे भले वारो। ऐं तव्हां त करार ड्रामे वारा मूसा हुजे या कहिड़ो बि अदाकार, सभई हिननि खे कोई न सुञाणंदो, चवंदो फदवा सिंधी जेके अवाम आहे सुञाणंदी, बाक़ी ॿाहिरियां माण्हू चवंदा हीउ केरु आहिनि। हाणे इहो अगरि सुठे लेवल ते भरियलु हुजे हा त पोइ हिन टाइम सिंधी ड्रामा बि जेको आहे वरी सभु अदाकार मशहूरु हुजनि हा। हाणे तव्हां अली गुल मल्हार खे सिंधी ड्रामनि में ऑफर ॾियो त घटि खणंदो, ऐं उर्दू ड्रामे में हुनखे ऑफर ईंदी त उहो मिंट खणंदो। उनखे ख़बर आहे त उर्दू ड्रामे में महिनत सुठी कई वेंदी आहे, सुठे नमूने सां ड्रामा रिकॉर्ड कया वेंदा आहिनि, ऐं उते माण्हू हिकिड़ी राति जेको आहे न ऐं मशहूरु थी सघे थो। बाक़ी सिंधी ड्रामे में सालनि जा साल लॻी वेंदा, मशहूरु न थींदो। उहो चई रहियो हो न त मां 20-30 साल खां वठी महिनत करे रहियो आहियां पंहिंजे चैनल ते, सिंधी ड्रामनि में हेॾे होॾे मां मशहूरु न थियोसीं, त भले खां मां मशहूरु थी वियुसि। इहो अली गुल मल्हार जो जेको आहे करेक्टर। हाणे हीअ बि उहो आहे। अगरि तव्हांजी क़ीमती राय आहे त उहा ज़रूरु कमेंट सेक्शन में पंहिंजी ज़रूरु दोस्तो कमेंट ॾिजो। तव्हां जेका मूं तव्हांखे हेतिरी कहाणी ॿुधाई सम्झायुमि, तव्हांखे इन मूं छा लॻो ऐं तव्हांजी राय छा आहे, इहो बि कमेंट बॉक्स में ज़रूरु ॿुधाइजो। अगरि वीडियो तव्हां हेसीं ताईं ॾिठो आहे त महिरबानी करे वीडियो खे लाइक करे छॾंदा कयो, बिल्कुलु फ्री हूंदो आहे। इन वीडियो जी लिंक पंहिंजे व्हाट्सएप ग्रुपनि में दोस्तनि ते बि शेयर कंदा कयो, सब्सक्राइब कराए छॾींदा कयो, इहो बि फ्री हूंदो आहे। ऐं जेको आहे दोस्तो, हर वीडियो जी अपडेट तव्हांखे मिले टाइम सां, सब्सक्राइब करे मथां बेल आइकन खे ऑल ते करे छॾींदा कयो। मिलंदासीं तव्हां सां असां नेक्स्ट वीडियो में। असांखे ॾींदा इजाज़त। उदासी टीवी खे ज़रूरु सब्सक्राइब कंदा। अल्लाह हाफ़िज़।